ये कही नगरिया में सबके ठिकान हो, केहू बाटे हिंदू केहू बाटे मुसलमान हो। ये कही नगरिया में सबके ठिकान हो, केहू बाटे हिंदू केहू बाटे मुसलमान हो। अरे राम रहीम दोनों या कही, पूजा नवाया अलगे बा। अरे देशवा धरतिया तो या कही, मकानवा अलगे बा। धर्म अनेक बाटे एक हिंदुस्तानवा, ये कही महतरिया के सब ही ललनावा। खूनवा तनावा तो ये कही, धर्मवा अलगे बा। मजहब सिखावे नहीं आपस में लड़ाई, अल्लाह ईश्वर वाहे गुरु प्रेम की दुहाई। अरे गीता कुरान दोनों या कही, लिखनवा अलगे बा। देशवा धरतिया तो या कही, मकानवा अलगे बा।